बिहार में मानसून दस्तक दे देले बा और अब जल जमाव के समस्या से भी लोग के दू चार होए के पड़ सकला। एकरा लेके पिछला साल मुख्यमंत्री नीतीश कुमार के काफी किरकिरी भइल रहे, लेकिन एह बार मानसून के पहला बारिश के साथ ही नीतीश कुमार जल जमाव से निपटे खातिर करल गई तैयारी के जायजा लेवे खातिर पटना के सड़कों पर निकल पड़लन। सीएम पटना नगर निगम के 7 अलग अलग क्षेत्र के दौरा करके सम्प हाउस और ड्रेनेज सिस्टम के जायजा लेलन। सीएम के दौरा पाटलिपुत्र स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, योगीपुर सम्प हाउस एंड ड्रेनेज सिस्टम, पहाड़ी ड्रेनेज, बादशाही पॉइंट, बस टर्मिनल और बैरिया इलाका में भइल। एकरा अलावा नीतीश कुमार कंकड़बाग थाना क्षेत्र स्थित पाटलिपुत्र स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स स्टेडियम में कोविड-19 उपचार केंद्र के भी निरीक्षण कैलन और अधिकारी लोग के जरूरी निर्देश देलन। एह दौरान स्वास्थ्य मंत्री मंगल पांडे भी मौजूद रहन। आपन जिला आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे यूट्यूब पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।